श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः ओम सदायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः ओम कान्तायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः ओम कामाक्षी नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः ओम क्षीरोद्भवायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः ओम अमीन नमो नमः ओम लोकशोक विनाशिन्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः ओम धर्मनिलयायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः ओम करुणायै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद